का हो? हाँ। तुम कैसे लगत? काय हम इत्ते साजे हैं, बढ़िया खए गोए ना जामू से दिखा नहीं है। ऐसे देखो हम कैसे लग रहे। काय? हमें तो देखो हम कैसे लग रहे हैं। अरे राम, तुम ऐसी लग रही भगवान की सो। हम बता रहे कैसे लग रहे। अच्छा। सुनो। हाँ, बोलो। अरे फूकना से गाल मोरे होत लाल लाल। हाय, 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 हाय। बात तो सही कह रही। काय? हाँ। अरे बारे आदमी। यही से सुनो। हाँ। अरे फूकना से गाल मोरे होत लाल लाल, हमें देख केऊ कात बड़ो सुपर माल, हमें देख केऊ कात बड़ो सुपर माल, अरे हमें देख ठलुआ कात बड़ो सुपर। क्या बात है बेटा? देखो, ये देखो, आय हाय, क्या मुस्की दे रहे हैं। इतने दांत काढ़ रहे वे सामने वाले में तो। देखो, आय। जैसे तो हम को मार आए हो। हाँ, लेकिन बात जा है। हाँ। भाई, देखो, हमें जैसो भगवान ने बनाओ, तो हम तो उसई हैं आज लो। अच्छा, का हमका चेंज लग रहा है तुम्हें? तुम्हें जैसो भगवान ने बनाओ, तुम उसी नहीं है। कैसे हैं? काय? सुनो, बता रहे हैं। और वैसे आप और सब जने सुन रहे हैं, बड़ो अच्छो प्यारो गीत है, नव गीत है, और बड़ो आनंद आए, सुने आप ध्यान से। काय? भाई, का है कि औरत अकेले ही पे फूली रहत के हम जा लाली लपेड़े, जो पाउडर काजर और जाने का का भी तैसे ब्लाउज सिलवा ले, सो कछु दिखावे और चाहे। देखो, जा तुम गलत कह रहे हो। काय? गलत कह रहे, हम ऐसे है ही नहीं क्या? तुम ऐसे कहाँ से हैं ब्लाउज? देखो, नहीं, जैसे पहने। तुम्हारी नहीं कह रहे, हम कह रहे, मतलब, माहौल की कह रहे, जमाने की कह रहे। अच्छा। यही से कह रहे। का? बोलो। अरे गोरे, अरे गोरे गोरे लगन लगे जौन तोरे गाल। उनका माल खा रहे। वाह। खा रहे थे। माल, माल खाती। वो का खाऊ? माल खावे से नोई भए, हम बताऊ कैसे भए। बताओ। अरे गोरे गोरे लगन लगे जौन तोरे गाल, अरे गोरे गोरे लगन लगे जौन तोरे गाल, अरे और कछु नोई जो मेकअप को कमाल, और कछु नोई जो मेकअप को कमाल, तेरी और कछु नोई जो मेकअप को कमाल। जा तुम हमारे लाने गलत कह रहे। काय? हमें तुम इते बैठी तो देख लो, हाँ। उते चलो तो देख लो। काय खा? उसी मस्कत झूठी। 1.5 किलो पाउडर है, 1.5 किलो पाउडर है। कोई कह ही नहीं सकत। 8 दिना में बढ़ा रहा, खोद खोद के। उसी पुटीन सी होत। लेकिन सुनो। हाँ, बोलो। मेकअप न करे जो तो ईश्वर की देन है। अच्छा। और का? जा ईश्वर की देन है। जो नाक नक्शा नोई बना रहा हूँ, जब मेकअप ने। अरे तो नाक नक्शा नहीं बनाओ तो ई पे कलई तो पुती। अच्छा। वो काय को? तुम्हें कहाँ से दिखा रही थी? हमारे ऊपर देखो, भगवान ने जैसो बनाओ, हम हल्के में कही जाते, सुनो। सुनो, बा जमाने में कोनो अत करे हुने सोई को दंड जो मिलो। वाह। तुम्हें मुरारी को 100 दंड मिलो। कहते राम जी, नहीं, हमें मुरारी का 100 दंड मिलो, वो जाने का का मिलो। लेकिन सुनो। वाह, हाँ। मेकअप न करे जो तो ईश्वर की देन है, ये ईश्वर की देन है, हाँ ईश्वर की देन है, ये ईश्वर की देन है, ये ईश्वर की देन है। और निरखत है बूढ़े वाले हिरनी से नैन, निरखत है बूढ़े वाले हिरनी से नैन। अच्छा। और का? हिरनी से नैन। नैन। वाह। तो मतलब जे भगवान ने दे। देखा तो चारों बगल को दिखा। भगवान ने दे। आओ, ईश्वर ने दे। ऐसे नैन। ऐसे। वाह। तो फिर अगर जैसे हिरनी घाईं नैना होते तुम्हारे, तो वो हिरनी ही बनाऊँ तो तुम्हें। अब बात कही, बनाऊँ तो ना, लेकिन बात कही ऐसे। हाँ। अरे निरखत हैं बूढ़े वारे हिरनी से नैन हैं, निरखत हैं बूढ़े वारे हिरनी से नैन। और हाँ। अरे देखो मोरे घुंघराले काले काले बाल। हाय, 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 वाकई में। तुम्हारी बलुआ है। हमारे तित्ते बा है, तुम्हारे तित्ते हैं। हाँ, यही से। हाँ। अरे देखो मोरे घुंघराले काले काले बाल, ओ हमें देख छेला का तो बड़ो सुपर माल, हमें देख छेला का तो बड़ो सुपर माल, ए हमें देख छेला का तो बड़ो सुपर माल। वाह, बड़ी अच्छी तरीका से बात कह दी, लेकिन हम सही बात कह रहे हैं। और जे सब जने सुन रहे, सुनो, जे सब जने सुन रहे, देख रहे, तो अगर हमारी बात झूठ पड़ जाए, तो आप उन्हें कहियो कछु हमसे। काहे? सुनो, हकीकत बता रहे का? बोलो। अरे कुदरत की नोई देन, धना जात हो बाजार। आओ, झांसी जाओ। जो तुम कह रहे। क्या समझ रहे? हाँ भाई तो। हम ब्यूटी पार्लर पे नहीं जाओ। कुदरत की नोई देन, धना जात हो बाजार, धना जात हो बाजार, धना जात हो बाजार, धना जात हो बाजार, धना जात हो बाजार। और ई तन की रिपेयरिंग पे, ई तन की रिपेयरिंग सर्विस करवावे जात आठे रोजे। और का? तो अरे ई तन की रिपेयरिंग पे मिटा आउती हजार, मिटा आउती हजार, मिटा आउती हजार, मिटा आउती हजार। तो अरे डाई करा तन मैंने, सुनी के नहीं? अरे डाई करा तन, जोन बारन की बात कर रहे हैं कि घुंघराले बार, कहूँ ऐसे, कहूँ से। अच्छा। अरे डाई करा तन मैंने, देखो तो काल। ऐसी ना कहे थे। काय? सांसी ना कहे। हाँ, वो तो वो सही कहे थी। हाँ। वो बाल सही करवा रहे थे। हाँ, सेटिंग मिलवा रही है। हाँ। अच्छा। तो डाई करा तन मैंने, देखो तो काल, और कछु नोई जो मेकअप को कमाल, और कछु नोई जो मेकअप को कमाल, अरे और कछु नोई जो मेकअप को कमाल। लेकिन देखो तो आप। हाँ, बोलो, बाकी। के नकुआ है सुगा जैसे और कान का कने। अरे राम, वाह। इतनी बनक ठनक बनाई ईश्वर ने हमाई। हाँ, हाँ। हमें ने अच्छो सो लगत। वाकई में सही बात है। तुम्हें देख के तो मन फीको हो जाए। हमें? आओ, तुमसे ताजे तो प्रीतम है। किधर राम? सही में। प्रीतम। वो रड़ुआ है, जो है। पर सब कुछ ठीक ठाक है उनको। हैं? सब कुछ ठीक ठाक है उनको। किधर राम? ऐसे। हाँ। अरे नकुआ है सुगा जैसे कान का कने, पारीछत सुनो मोय पछियात कई जने, ए पारीछत सुनो पछियात कई जने, ए पारीछत सुनो पछियात कई जने, ए पछियात कई जने, आ पछियात कई जने, ए पछियात कई जने, ओ पछियात कई जने, ए पारीछत सुनो। सुनो। सुनो तो। हाँ, बताओ। परीक्षित। हाँ। परीक्षित सुनो मोय पछियात कई जने। अरे देखे जब लिंग तन में मोरी स्टाइल। हाय, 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 स्टाइल। आओ। हाँ, बढ़िया, ऐसे, ऐसे, ऐसे। ऐसे हूँ, ऐसे हूँ, ऐसे हूँ। हाँ। ऐसे। सही बात, हाँ। अरे देखे जब लिंग तन में मोरी स्टाइल, ओ हमें देख के ऊ कात बड़ो सुपर माल, हमें देख के ऊ कात बड़ो सुपर माल, अरे हमें देख के ऊ कात बड़ो सुपर माल। लेकिन सुनो, ई तन की बनावट ना तोरी कछु खास है। तुमसे तो साजी हैं। हमसे? तुमसे। हमसे साजी कभी हो ही नहीं पाउने। काहे नहीं हो पाने? काहे? नहीं हो पाउने। अगर हम तुम जित्तो मेकअप पोतन लगे नहीं, तो हम सही लगो, हमें सही लगो, ओ सही। कैसे हो? ओ सही। ओ सही का? ओ सही। का? हम ऐसे लगे जैसे अंग्रेज होत। हाँ, हाँ। हाँ। देवता रहे सामने। सामने। हाँ। अरे वाह, सही बात है, ये तो तुम्हारी तो है जी सभी। सही है बात। लेकिन सुनो, हाँ। ई तन की बनावट ना तोरी कछु खास है, ना तोरी कछु खास है, ना तोरी कछु खास है। ई तन की बनावट ना तोरी कछु खास है। काहे? ओ परीक्षित ऊपर पट्टी श्रृंगार पास है, ये श्रृंगार पास है, ये श्रृंगार पास है, श्रृंगार पास है, जो श्रृंगार पास है। यही से अगर श्रृंगार ना होतो लुगाई को, तो लुगाई फिर कैसी लगती, बताए भैया ते? गलत कह रहे का? सही कह रहे का? अब यही तो। अरे परीक्षित ऊपर पट्टी श्रृंगार पास है। अरे जेऊ देखे होत बूढ़े बारे बेहाल। जो देख के अच्छी सजी बजी लुगाई हो तो हम के, क्योंकि ऐसी ऐसी लो मुड़ी हालत हुई तो वो ऐसे देखे हो। हाँ, चाकी की बहू आई कड़ गई, भाई कौन की क्या? तो अरे जेऊ देख होत बूढ़े बारे हैरान, अरे जेऊ देख होत बूढ़े बारे बेहाल, अरे और कछु नोई जो मेकअप को कमाल, अरे और कछु नोई जो मेकअप को कमाल। अरे फूकना से गाल मोरे होठ लाल लाल। अरे गोरे गोरे लगन लगे जौन तोरे गाल। और हमें देख के ऊ कात बड़ो सुपर माल। और कछु नोई जो मेकअप को कमाल। अरे और कछु नोई जो मेकअप को कमाल। और कछु नोई जो मेकअप को कमाल। और कछु नोई जो मेकअप।